अरे डटो, डटो, नंदा बांट घूघरी बांट। भाभी, तू सूखी लकड़ी ल्यार देख जणा तो दे दे, इके मायने फूंक देता देता म्हारी तो गाढ़ी आंख्यां फूटगी। इमें बास्ते तो बळ री कोनी, धुआं ही धुआं निकळ री छे। अरे नंद्या साला, ई चूल्हा सूं ज्यादा धुआं तो थारी धोकती मां कर निकळ री छे। साला तू मसी लग जाजे, नहीं या घूघरियां तो इंडे धरी की धरी रह जाएली। राजा, एक तो फालतू की बात कुण करेलो, म्हारी धोकती में कोई भट्टी थोड़ी लाग री छे जो धोकती में सूं धुआं निकळेली। आ तो ई चूल्हा की धुआं वे री छे च्यारूंमेर ने। तू तो सूखी लकड़ी लिया नहीं, आ लकड़ियां सूं तो रंधगी दीखे छे घूघरी। यार नंद्या, सूखी लकड़ी तो कड़े सूं ल्यावां यान का चौमासा में। कबाड़न तू एक काम करिए, ई नंद्याली मोटरसाइकिल मां सूं थोड़ो सो पेट्रोल काढ़ ल्या, बो गेर दे चूल्हा में, जो दपैड़ दपैड़ सिलगती दिखेली ये लकड़ियां तो। चल हट। अरे दादा, म्हारी मोटरसाइकिल में कड़े छे पेट्रोल, मैं तो इंडे आयो छो जणा ही आडी टेढ़ी कर ल्यायो छो। अरे अब शाम ने घूघरियां में कोई की मोटरसाइकिल में सूं पेट्रोल काढ़ घालूं लाग बीं में, जणा घरां पूछेली। अजी नंदू जी, थे हाल ताणी भी कोनी सुधर्या कांई? गई साल आली भूलगा कांई थे? मेला आले दिन पेट्रोल चोरी करता पकड़्या गया छा अर फेर गांव वाला थाने स्टेज माथे ले जार थाके जूत दिया छा। अये भाभी, गई साल तो मैं ई साला थूल की वजह सूं पकड़्यो गयो छो। मैं ईने आ कियो छो कि तू ध्यान राखजे अर कोई भी आवे तो मने इशारो कर दीजे। जो सालो ध्यान तो राख्यो कोनी अर बीं पतासी भाभी ने कुल्फी खुआबा के लाग रियो छो। हाँ? अरे पूतड़ा काट्या, तू बीने कुल्फी खुआ रियो छो? बाप कणा गावणा तू कदे मने तो कुल्फी कोनी खुआई और बीं प्यारोड़ी ने कुल्फी खुआबा के लाग रियो छो। अये कबाड़न, गलपटी छोड़ दे म्हारी, मैं कांई कुल्फी कोनी खुआई छो बीने। ओ नंद्यो तो सालो गयो बीत्यो छे, आपां ने लड़ाबा का काम करे छे। कुल्फी तो उल्टी बा खुआई छी मने आपका रुपया की, अर एक बीड़ियां को बंडल और दिवाई छी। अच्छा। अरे वा रे लाट साहब, थारा में बड़ी खुशबू आवे छे जो बा तने आपका रुपया को बंडल दिवावे छी। तू तो फालतू की बातां तो करे मत रे, या बता डीजे कत्तीक देर में आवलो? अरे डीजे वाला ने तो पीसा भेज देला जणा ही आ जाएलो। मैं बीने साला ने फोन कर्यो छो जो आ कियो कि पहली गई साल बिंदोरी में डीजे बजाया छा, जीका पीसा भेजो, पाछे आऊंला। अरे तो गई साल डीजे बजवाया छा जीका रुपया तो मैं सब कन सूं भेळा कर तने हाथों हाथ ही दे दियो छो, फेर तू बीने दियो क्यूं कोनी? अरे नंद्या साला, तू खेरे तो यां जजानी तो लाख 2 लाख रुपया भेळा कर दियो वे। साला तू 5000 रुपया पूरा सा भेळा कर दियो छो, जो 5000 रुपया को तो बीं जनरेटर में तेल ही बळगो छो। चल हट। अरे 5000 को ही कांई, 50,000 को बता। साला ओ बाबा जी को काम छे, इमें तो बगस तू हर जगह ही बेईमानी करबा लाग जाए। 3 घंटा डीजे बाजबा में ही 5000 को तेल बळगो कांई? ई हिसाब सूं तो अगर बीं डीजे ने पूरी रात बजा लेता तो लाख 2 लाख रुपया को तेल बळ जातो। अरे तो साला तू म्हारे माथे क्यूं शक कर रियो छे? तेल तो वो जनरेटर पी रियो छो, कोई मैं थोड़ी पी रियो छो। अरे अगर तू म्हारी बात ना माने तो जार बीं पेट्रोल पंप वाला ने पूछे कि गई साल मैं बिंदोरी वाले दिन 5000 रुपया को डीजल ले छो, कुण ले छो? अरे पेट्रोल पंप वाला ने कांई पूछूंला र, बो भी थारा माजना को ई छे। तू चोर छे तो बो चोरां को बाप छे। तू तो ल्या बीं डीजे वाला कने फोन मिलार मने दे जो मैं बात करूं बीं सूं। अरे साला बो म्हारा केबा सूं ही कोनी आयो तो थारा केबा सूं कांई आवलो? अर फेर भी थारे मन में ही छे तो ले कर ले बात। बो सालो चोरां को बाप छे, आपणो नाम लेता ही तो बई बिदकलो। हेलो। अरे कठे छे भाया? अरे मैं तो कोठी का पींदा में छूं, तू तो काम बता, काम कांई छे? अरे काम तणी म्हे थारा कन कोई फावड़ा तो बुआवां कोनी, डीजे बजवाणो छे। अरे डीजे बजाबा ताणी दोबारा फोन मत कर दीजे, नहीं डीजे तो बजाऊंला कोनी अर बिंडी आर थारो बैंड बजा दूंला। राजा साला ओ डीजे आलो तो बेजा बुरो बिदक रियो छे आपणा माथे। अब डीजे को तो और ही कोई जुगाड़ करणो पड़ेलो। नंद्या, मैं पहली वो ट्रैक्टर राखे जो जिको स्पीकर पड़्यो छे मार कने, बोल थारे बैठे जणा तो वो स्पीकर बजा ल्यां, बिने साला ने बजाए भी नरा दिन होगा, बीके पड़्या पड़्या के जंग लाग जाएली। अरे बी स्पीकर ने तो तू मरेलो जणा थारा नुक्ता में बजा ल्यांला, फेर बीकी सारी जंग उतर जाएली। साली लपोड़, बना लखणा की बात क्यों करे छे, स्पीकर माळे तान आवेली कांई, डीजे ही बुलाणो पड़ेलो। अजी नंदू जी, थे भी क्यों माथा फोड़ी करो छोरा सूं? थे तो आंच दे ही चूल्हा में, जो ये घूघरिया बेगी बेगी रंध जाए। डीजे की व्यवस्था तो मैं कर मेली छूं। मन ध्यान छो कि आखो डीजे आलो एन टेम माळे ऊंचा हाथ करेलो। अरे मैं दूंगा, तू कणा सूं पटेलण बण गई? तू डीजे की व्यवस्था तो कर ली, पण बीने पीसा कठा सूं देली? कणा तू मारे भरोसा वे, मैं तो टक्को ही कोन दूंला। अजी मत दीजो डीजे कोई, मैं थाके भरोसे कोन बुलाई, मैं सब नाचबाळा कन भेळा कर दे दूंली। नंदू जी, थे तो देखो जी, देखा घूघरिया में कतरी कांई कसर रेगी। छे भाभी, हाल ताणी थोड़ी बहुत कसर है, थोड़ी बहुत आंच और देबा दे। ले रे राजा, मारा भी गेहूं गेर ला घूघरिया में। अरे अब कांडे ले जा गेवां ने, अब तो घूघरिया ही रंधगी। ये कबाड़न, खोपड़ी खराब छे कांई थारी, गेवां ताणी कांडे नटे छे ने, घूघरिया ही तो रंधी छे हाल ताणी, ले ले ईका गेहूं, इकाळा गेहूं की आपां रोटियां बणार खा ल्यांला। अरे मैं ये गेहूं थां ताणी रोटियां बणाबा ताणी को ले रयो, तेजाजी की घूघरिया ताणी ले रयो छूं। अरे घूघरी रांधाला, मैं तो मजाक कर रयो छो थारा सूं, तू तो ल्या तेजाजी का छड़ारा बा ताणी पीसा और दे दे। राजा साला शर्म कर, नहीं तने नरक में भी जगह कोनी मिलेली। तू आने आज का दिन तो बगस दे, तू अत्ता कत्ताक रुपया चढ़ावलो तेजाजी के जो सबने ही लूटबा के लाग रयो छे। अरे नंद्या, टूमबा के कांई लाग रयो छूं, रुपया तो लागेला, बठे तेजाजी का थान माळे कोई कोरी घूघरी थोड़ी चढ़ार आवांला, मैं कोई सारा रुपया मारी जेब में सूं ही थोड़ी दूंला, मैं तो अत्ती व्यवस्था कर दियो जो खूब माने। चोखो लूट ले साला, कत्ताक लूटे छे, जद थारो लाट्या ही पेट न भर्यो तो अब चाट्या भरेलो कांई। अरे जग्या साला, तू इंडे खाली हाथ ही कियां आयो छे, कोई मारी बरात में चालेलो कांई? गेहूं को कट्टो कठे छे थारो? अरे यार, मैं तो गेहूं तो को ल्यायो, मैं तो इयां ही घूघरिया में चालवा ने आयो छूं। अरे साला, अइयां तो मैं तने ही कांई मारा बाप ने ही घूघरिया में कोन लेर चालूं। अगर तने घूघरिया में चालनो छे तो गेहूं लेर आ, अरे गेहूं न लेर आवे तो गेहूं का पीसा दे। तेजाजी को मेलो कोई रोजीना ही कोन आवे, साल में एक बार ही आवे छे। अरे भाई, हाँ, मैं तो पीसा ही दे दूंला, गेहूं तो मांके घरे ही खाबा ने कोनी, राशन का मिले ज्यासूं पेट भरां छां। अच्छा। अरे साला, कमार पेट भरबो करो, राशन का गेहूं के भरोसे कताक दिन रोला, राशन का गेहूं तो सरकार कणा ही बंद कर देली। नंद्या देख रे, देखां कती कसर और रेगी, कणा घूघरिया ज्यादा सीज जाए और पाणी में ही रळ जाए। अरे इयां ही पाणी में रळबा दूंला कांई, कत्ती मेहनत सूं बणाया छां। ले भाभी त्यार होगी सीळी करवा ने। अरे पेली बीके मायने लुगड़ी लगा दी, नार कांई पकड़े छे। ल्याओ जी भाभी जी, घूघरी मेलो ट्रॉली में जो चालां। अरे भाभी जी, निका घूघरी मेलेली कांई, भाई साहब कोन मेल सके कांई? बेटा तू ई कबाड़न का खेबा माळो डीजे मेल तो ल्यायो ट्रॉली में, पण तू ई कने रिप्या लेलो जणा थारी आंख खुलेली। अजी सबने थाकी जियां ही समझ लिया कांई? अजी ट्रैक्टर वाला भाई साहब, थे तो नो टेंशन रियो, मैं दे दूंली तन थाका रिप्या। नंदू जी, थे तो आ घूघरिया ने भी ट्रॉली मिलवाओ जी। ल्यो ठाओ रे छोरा रो। बोल तेजाजी महाराज की जय। बोल नाग देवता की जय। बोल बोम्या जी महाराज की जय। अरे ओए, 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 साली लपोड़े, तू कुण ने पूछ नाच रियो छे? थारा बाप को डीजे छे कांई यो? अजी पूछूंला कुण ने रे, मैं भी घूघरिया में चाल रियो छूं, जणा नाचबा लागो। अच्छा। चल तो घूघरिया में चाले तो ले पीसा दे, 500 रुपया तो गेहूं का दे दे, अरे 1000 रुपया ही डीजे वाला ने देबा ताणी दे दे। अरे मैं कां का पीसा दूंला रे, आज तो घूघरी गाल राबा को नंबर थांको छे, म्हाके तो काल गाल रावांला। चल तो नाच भी काल ही लीजे, आज तो जो जो पीसा दिया छे बे ही नाचेला, अगर तन नाचणो छे तो पीसा दे। कुछ भी बोलते। देखो पीसा वीसा तो कोनी म्हारे कने, मैं तो भलाई सो बना नाच्यो ही चल चालूंला। चल तो बना नाच्यो चल चालजे, पण अत्ती देर नाच्यो जीका पीसा तो बटेगे। अजी अतरी कतरीक देर नाच लियो, मैं तो यार कूद्यो ही छो ढंग सूं, 5 मिनट ही कोनी नाच्यो। तो भाया इंडे तो मिनटां का हिसाब सूं रुपया लागे छे, और डीजे वालो म्हाको कोई काको जी कोनी लागे जो फ्री में बजावेलो। ए और नाच रिया छे ज्यां कन म्हे 1 मिनट का 500 रुपया ल्यांला, पण तू थोड़ी सी देर ही नाच्यो छे जणा थार कन 1 मिनट का 1000 रुपया ल्यांला। ई हिसाब सूं तू 5 मिनट का 5000 रुपया दे दे। अरे भाभी ओ कबाड़ी तो छो ही, पण तू तो इकी भी महाराण निकली। थाने दोन्यां ने कियां काळ सूझ रियो छे, इने नाच लेबा द्यो बापड़ा ने। थे इने नाचबा द्योला तो भी ओ डीजे वालो बत्ता ही रुपया लेलो, न नाचबा द्योला तो भी बत्ता ही रुपया लेलो। अरे नंद्या, तू ज्यादा थारो ज्ञान मत लगावे, थारा ज्ञान ने थार कने ही राख। अर तू राजी राजी पीसा दे दे रे, नी साला नी ट्रैक्टर के बांधर घीसांला। अर कोई पूछे लोग जणा के देला कि ओ घूघरा चोर भाग रियो छो, जणा घीस रिया छां इने। अरे शर्म करो सालो, कियां आराम ने जवाब द्योला। आज मैं थांकी घूघरा में नाच रियो छूं तो काल थे म्हांकी घूघरा में नाच लीज्यो, फेर हिसाब बराबर हो जाएलो। अच्छा। अरे साला म्हे कोई नचेरा थोड़ी छां जो रोजीना ही लोगां की घूघरा में जा जार नाचांला। म्हे तो आज ही नाचबा की सारी कसर काढ ल्यांला, काल तो पूरा दिन सोवांला। अजी थे सो लीज्यो, मैं नाच ल्यूंली आंकी घूघरिया में, फेर आंको और आपणो हिसाब बराबर हो जाएलो। अच्छा। थारी माँ द्यूं घाल भाई कबाड़न, थारा में थोड़ो बहुत ही दिमाग कोनी कांई? आंकी घूघरा में नाचर क्यूं 5000 रुपया की खोटी कराबा के लाग री छे? अगर तने नाचणो ही छे तो मैं घरां ने ही डीजे लगा दूंला, फेर नाच लीजे कतीक नाचे छे। और तू खड़ो खड़ो देखे ही कांई जा रियो छे रे? पीसा निकाल नी साला को कादो काढूंला। अरे दादा दे रियो छूं, पहले तू टी शर्ट ने तो छोड़, नी या फाट जाएली। ले 5000 रुपया तो छे कोनी रे म्हारे कन तो, 4000 रुपया ही छे। चल तो 4000 में सरा लूंला, चालबा दे रे ट्रैक्टर वाला। अजी ट्रैक्टर ने तो पाछे चलवा लीजिए, पहले यां बताओ मैं अभी नाचूं कोनी? अरे साला थारे अब भी नाचबा की मन में ही रेगी कांई? अगर तू अब नाचेलो तो थारा कने और रुपया टूमेलो, और मंदिर ताणी पूंचता पूंचता तो 5-7 लाख रुपया कर देलो। अरे नंद्या साला, म्हे कोई हत्ता भी गया बीत्या कोनी जो ई कन सूं और रुपया लांला। नाच ले रे भाई तू तो, थार कन कांई रुपया कोनी ल्यां, तू खाली थारी मन इच्छा सूं कोई 200-400 रुपया और दे तो दे दीजे, और न दे तो भी कोई बात कोनी। चलो तो बजाओ डीजे। चला रे चला, बोल तेजाजी महाराज की जय। बाबू जी, अब लागगो, मैं तो आज पहली बार देखी छूं। अरे तू तो पहली बार ही देखी छे, पण मैं आज दूसरी बार देख रियो छूं। इमें काई बाबू जी को ना, वो सालो यां ही कूदबा लग जाए छे। गई बार भी मेला वाले दिन बढ़िया तेजाजी के कूदबा लगगो छो, फेर साला के जूत लाग्या जणा मान्यो। अजी नहीं रम रियो हम सांची ही बाबू जी आगो दिखे। थे तो आपणे इंडे ही पूछ ल्यो, नहीं मंदिर में तो आपणो नंबर ही कोनी, को खूब भीड़ हो जाएली। अरे इने काई पूछांला, ओ फर्जी छे। अजी काई फर्जी कोनी, थे तो पूछो। जो थारे अब भी मारी बात माननी कोनी री। बोद्या। तू यां कर झूठे यां पलडो भरा ले। अजी बाबा जी धोक, बाबा जी धोक। अजी बाबा जी ना बाहर इंडे खड़ा खड़ा नी सांप डस गो जो ईको इलाज करो। अजी बाबा जी सुण रिया के कोनी, ईको जहर चूस लो नी ओ मर जाएलो बापड़ो। अजी बाबा जी सुणो, ईको जहर चूस लो। अरे कबाड़न बाबा जी तो सुण रियो ही कोनी। तू यां कर बाबा जी ने पकड़ र ईको जहर चुसवा। अजी बाबा जी जहर चूसो। अरे अरे बारे छोड़ दे रे। अरे बारे छोड़ दे रे, मैं काई बाबू जी कोनी। अगर मैं ईको जहर चूस ल्यूं लागतो हो तो कां ठीक मरे लोग, कुण मरे। सांप का जहर सूं मैं जरूर मर जाऊंला। अरे बाबा जी काई बुला सके, थे तो बाबा जी छो के, चूसो ईको जहर। अरे मैं काई बाबू जी कोनी, मैं तो झूठे ही नाटक कर रियो छो। गलती होगी मारा सूं, माफ कर द्यो मने। द्यो रे साला के जूत द्यो, बाबा जी को मजाक बणा रियो छे। ईका जियाणगा की वजह सूं ही बाबा जी बदनाम हुई छी। ओए, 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 डट जाओ, थांको कोई को एक कोनी के देबा को, मैं ही दे ल्यूं छूं ईके साला के। बोल रे समझा, ओजूं मजाक उड़ावलो काई बाबा जी को? अरे दरी कुण उड़ाऊं, अल्लाह भाई बाप की सोगन कोई को ही मजाक कुण उड़ाऊं। हाथ जोड़े दर्शकां के भी हाथ जोड़े। हाँ ल्यो भाई, आज पाछे कोई सा ही बाबा जी को मजाक कुण उड़ाऊं। काया तेरी नीली पड़गी, रास लीलण की ढीली पड़गी। मुंडे बोल वो तेजाजी काई नींद सोगो, पछेना बंध्योड़ो कालो नाग खागो। मुंडे बोल वो तेजाजी काई नींद सोगो, पछेना बंध्योड़ो कालो नाग खागो, कालो नाग खागो। रोक रे, ओए ट्रैक्टर वाला रोक। ए काई तेजाजी, काई तेजाजी का गाना चला मेल्या छो, बो गानो चलाओ, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे चक्कर में। अरे साली लपोड़, चलवा दूं काई तने मुन्नी बदनाम वालो गानो? बदनाम तो थारी जीजी भी हुई थी थारा दादा का चक्कर में, तो तू वो गानो बणवा ले कि मारी जीजी बदनाम हुई ओ दादा तेरे चक्कर में। अर फेर थांके कोई भी प्रोग्राम है जिमें गणेश जी को गानो भी मत बजवाबो करे, ओ गानो ही बजवाबो करे, ओ जीजी बदनाम हुई ओ दादा तेरे चक्कर में, जीजी के गाल गुलाबी, चाल शराबी, नैन नवाबी रे। अरे क्यों मजा ले छे यार, एक गानो बजवा दे, मने आ गाना माळे तान ही कोनी आरी। अच्छा। अरे तान ना आरी छे तो चुपचाप चल चाल, थारो नाचबो कोई इत्तो जरूरी भी कोनी। आज तेजाजी की बिंदोरी चाल री छी, मैं तेजाजी का गाना ही चालीला। चालवा दे रे भाया। सोवे मत सूरा, आंख खोल ले। मुखड़ा से दो बात बोल ले। थारी प्रेमल से तेजाजी के नाराज होएगो, पछेना बंध्योड़ो कालो नाग खागो। बोल वो तेजाजी काई नींद सोगो, पछेना बंध्योड़ो कालो नाग खागो, कालो नाग खागो। बिल्कुल थारे बैठ सिराणे, विधवा का कुण दुखड़ा जाणे। साथ छोड़ो ओ तेजाजी सातूं जन्मा को, मचना बंध्योड़ो कालो नाग खागो। मुंडे बोल ओ तेजाजी काई नींद सोगो, मचना बंध्योड़ो कालो नाग खागो, कालो नाग खागो। अजी एक बार नागिन डांस चला दियो, जो मैं पलेटा मार मार सारी मनकी काढ़ लियो। अच्छा। थारी मां दूं गाल, अबार मरवा दूं छूं तने पलेटा। पलेटा मारबा का चक्कर में अबार सारा कपड़ा की ऐसी तैसी करवा ले छे। अगर तने नागिन डांस ही करनो छे तो बठे तेजाजी का थान माळे कर लीजे, बठे खूब सारा नाग मिल जाएला तने। अजी नहीं नहीं, बिंडे कोन करूं, मैं तो इंडे ही करूंली। बिंडे तो असली नाग रहे छे, बाको मने डर लागे छे। चल हट। अये डर कांको लागे छे? डांस करे जणा फेर असली नागा की साथ ही करजे। चालबा दे रे बा, चालबा दे। ल्याओ 500 रुपया दो, इमें तेल गलाऊंगा, आगे ने पेट्रोल पंप आ रह्यो छे। अरे बठे तेजाजी का थान माळे म्हे घूघरी घालां जत्ते मंदिर के बारणे बैठ जाजे और भीख मांग लीजे। फेर 500 ही काई, 1000-2000 रुपया एकठा हो जाएला। साली लपोड़ो, धर्म को काम छे, इमें कांका रुपया देला। अरे थे ही करो धर्म, ओ ट्रैक्टर धर्म करवा से कोन चाले, तेल से चाले छे। अबार थोड़ी देर पाछे थे डीजे का रुपया ताणी भी मना करेला और आ केला कि ओ तो धर्म को काम छे। अरे मना करबा ताणी तने डीजे का रुपया देबा की हामळ कुण भर्यो छो? अबार कोई ब्याव शादी वेती तो डीजे का रुपया ही काई, म्हे तने तेल का रुपया भी देता, पण ओ सामाजिक काम छे, इमें काई कोन द्यां। काई न द्यो तो मैं तो लाऊं ही कोनी ट्रैक्टर ने इठे सूं। अजी ए न देला तो मैं दे दूंली थाने थाका रुपया, थे तो चालबा दियो, आसू बोलो ही मत। तेजा रे ढळ ढळ रोवे तेरी नार, पिया ने कालो नाग खागो रे। तेजा रे ढळ ढळ रोवे तेरी नार, पिया ने कालो नाग खागो रे। नाग खागो रे, तेजा ने कालो नाग खागो रे। तेजा रे ढळ ढळ रोवे तेरी नार, पिया ने कालो नाग खागो रे। बोल तेजाजी महाराज की, बोल नाग देवता की, बोल बजरंग बली की, बोल भोम्या जी महाराज की। ले रे राजा, फटाफट भोग चढ़ाया। ल्याओ रे घूघरी उठाओ इने। आ जाओ रे भाई, आ जाओ रे। आ जा रे भाई, आराम से खाजे। ले रे भाई, ले रे, ठा रे। आराम सु, आराम सु, आराम सु। ले जा रे भाई, ले जा रे। टाबरो बाग मत जाजो रे, अबार घूघरी बांटांला थाने सबने। अरे राजा, बेगो सो लिया, मने भूख लाग री छे। अरे तो साला थारो जीव ही निकल रह्यो छे काई, पेली बीने भोग तो लगा देबा दे। अरे राजा, लिया बेगो सोक, नहीं ये साला मर जाएला भूखा मरता ही। अरे ल्यारो छूं, ल्यारो छूं, चंदेक डाट राख आने। अरे डाट कियां राखूं तो, आके तो साला के गाढ़ी भुखमरी माच री छे। तू बेगो सोक लिया ना, ये साला मारे बटका भरबा लाग जाएला। सुन लियो रे, सारा जणा चुपचाप ऊबा रियो, अगर कोई सो थामे सूं ऊद फैल करियो तो बीने ही घूघरी कोन द्यूंला। अरे आगो, आगो, तसल्ली राखो। अरे डटो, डटो, नंदे बांट रा, घूघरी बांट। आ ले लो, ले लो, पाती, पाती। अरे आराम सूं बांट दे, ढोळो मत, ढोळो मत। अरे आड़े मत का, पलाड़ी चाल का साइड में। आ जाओ, आ जाओ, थे भी आ जाओ। आने भी दे रा, टाबरां ने भी दे। अरे थैली ले ले रा था कि ये काई ले जाओ? अरे ले रे, ले रे। ले, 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 तू भी ले जा। अरे तू आ जा। अरे कुण को जी तू पहला देखो जगह है। दे दे, दे दे, थोड़ी सी दे दे। लो, ले, भाग जा, भाग अरे जा। नंदे साला थारा रुपया दिया था। अरे रुपया का बच्चा, चुपचाप घूघरी बांट दे सबने। ल्यो आ जाओ रे, आ जाओ, अबार तो मारा तड़ा मरिया जा रहा, बारे ही कोने। अरे तू दोबारा कियां आगो रे साला, थारो ही ठेको थोड़ी जा, औरां ने तो बांटबा दे, नंद्या ने दोबारा मत दे रे, तू तो बड़ी घूघरिया ने। ठा, ठा, ठा। तो सबसे पहली तो सभी दोस्तां ने तेजादशमी की बहुत बहुत शुभकामना। दोस्तों, ओ वीडियो केवल थांका मनोरंजन के लिए बनायो गयो छो। ई वीडियो को उद्देश्य कोई की भावना ने ठेस पुंचाबो कोनी छो। मन ध्यान छे कि थे वीडियो ने लाइक और शेयर तो कर दिया होला, और अगर न करया छो तो वीडियो ने ज्यादा से ज्यादा लाइक कर दियो और ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। मिलाला थांसू आगला बुधवार ने एक और धमाकेदार वीडियो के साथ।